बात तो सै, बूढ़ी होली तो फिर सुधरे कोन्या है। कोई आदमी दुखी करके घणा मजा आवै ना। क्या खातर फोन करया है? बाबू, किसी बात करे तू? इसमें के दुखी हो गए? ए, दुखी ए सै बेटा। लेटे रहो ना आप। कोई ना। ये बीमारी तो इसी है भाई, आज ठीक हो जा, तड़कै फेर। तू क्यों बार बार अपना काम छोड़ दिया करे? उठै भी तो काम सै। फिर बाबू, या भी तो मेरी जिम्मेदारी, आऊं तो की बता। ये छोरी है, इसनै नू बेरा लाग जाएगा कि बाबू कै अटैक की शिकायत हो रही है, ते कोई डट जाएगा उड़ै, हैं? चिंता तो उसनै भी होगी। तो जिद्दे तो कहूँ तेरे ते, बुखार चढ़ जा तो फोन, खांसी हो जा तो फोन, इतने फोन ना करया कर बावली। तू अपनी आदतां में क्यों ना सुधार ल्यांदा? बीड़ी पे बीड़ी, बीड़ी पे बीड़ी, इतनी बीड़ी पीवै सै। तो बाबू, तू क्यां तै पिया करे बीड़ी? तन्नै बेरा, तन्नै सिद्ध है, सांस की बीमारी बणे तो तू ना पिया कर नै। तो बेटा, तन्नै बेरा, रोटी खांदे नै मेरे गैस बणे सै, जिद एक बीड़ी पी ल्यूं हूँ, इसका तू बहम रह जा सै। अक दे बीड़ी, दे बीड़ी, कितनी पीऊँ सूं इब। या गैस की दिक्कत तो मेरे भी बणे सै। जै बीड़ियां ते ठीक होती हो, तो ल्या तेरे गेल्या बैठ कर मैं भी पीने लाग जांगी। बाबू, ये तो बहानेबाजी है, ठीक तो दवाइयां तै होगा। माँ बतावै थी, सारी दवाई न्यू की न्यू पड़ी है घर नै। ये तो लाडो तन्नै बेरा, दवाई कितनी महंगी आवै, अर फिर इब किमे काम धंधा रह्या कोन्या अपना। अगर दवाइयां खर्चा पाट जाए, जिसी मिले सै, उसी ले ल्यूं हूँ गोली। फिर बाबू, इबे हम रहे, जब हम रहे तो तन्नै किस बात की टेंशन है? तू ठीक हो दवाई पाणी लेके, रुपया का जुगाड़ हम आपे कर देंगे। ए बेटा, कितनी मेरी जिंदगी बच रही सै, खा कमा लिया हम तो, इब तो बस थारी जिंदगी लाए राखे भगवान। बाबू, किसी बात करे है तू? इबे तो बहुत उम्र पड़ी है, अपना दवाई पाणी लेकर ठीक हो जाएगा। म्हारा और जी तोड़ दे बाबू तू। इसके तो आगे पाछे न्यू लागी रहे, अक राम मन्नै ठावैगा। बेरा ना के तगाजा लाग रहा जाण का उस धोरै। थारे लाग रही है तगाजा, तगाजा। मन्नै बेरा मेरी देह में किमे ना बच रहा। बस मैं तो न्यू सोचूं, मैं जिए की ढाल रहा सूं। जो दर्द में उठण लाग रहा सूं ना, मेरे समझ में आवै सै यो। छोड़ ना, इसकी तो राम कहाणी न्यू चले जाएंगे। तू बता, तेरी गोली दवाई चल रही है? गई थी के उस डॉक्टर के तू जो बताई थी? ले गए थे जी, पर आराम सा ना लाग्या। तो बेटा, और बदल के देख ले कोई डॉक्टर, भगवान सुनेगा। जी, के कराई वो? बाबू, मैं तो हो जांगी ठीक, तू मेरी टेंशन छोड़, तू तेरी टेंशन ले बस। अपना दवाई पाणी ले सुथरी ढाल, अपना किमे फल फ्रूट जूस जास पी कर अपना सही हो जा पहले जिसा। म्हारा के सै लाडो, म्हारी तो पक्की पकाई फसल सै। तू देख, अच्छा है, डॉक्टर ते दिखा ले, ठीक है। भगवान सबकी सुनेगा, जिसकी आत्मा साफ हो सै ना, न्यू कह परमात्मा उसके साथ रहा करे हमेशा। ये तो सही आप बात है। छोड़ो इन बातां नै, एक बार मेरे गेल चालो, दवाई दुवाई ल्याऊंगा, दिखा ल्याऊंगा आपनै। इब तो ले आए थे, 5-7 दिन हो जिद। क्यों झूठ वो पड़ी है। चल बाबू, खड़े हो तू, चल। खड़े हो जाओ, चलो, चलांगे। आजा। क्यों दुखी हो तुम भी बेटा? दुखी क्यों होना है? ये के किसी और के बालक सैं, अपने बालक सैं। हाँ। तू ना मानता होगा। मनीषा, क्यां में बड़ रही? तड़के तड़क धुम्मा ठा राख्या कितना। क्यां में बड़ूं थी माँ, सारी आली लाकड़ी लगा राखी इसने, धुम्मा धूड़ हो रहा है, देख ले, सांस भी ना आंदा। उसके तो ये काम है, सै कित वा? उन्नै न्यू कह दे, एक कप चा बना देगी मेरी खातर। मन्नै के बेरा कित है, सुत्ती होगी भीतर। भीतर सोवै है? और? उठ बरती। पूनम, ए पूनम। कोनी सुणा माँ उसने, मन्नै लाग्गै बैरी होगी। जब मैं अपनी आप आगी ना, तो उसनै सारी सुणेगी। पूनम, पूनम, ए पूनम। लाग्गै माँ इसकी। माँ, किसनै रुक्के मारो? भाई तो कोई काम जा रहा है। भाई काम जा रहा है, मैं तो पूनम नै बुलाऊं हूँ। ओट बरती सुत्ती पड़ी। दोनों ही जा रहे हैं। दोनों जा रहे हैं? हाँ। बिना बताए? तुम बिना बताए, कोई काम में गया होगा। काम इन्नै किम्मे कोनी, इन्नै चाहिए हांडण नै। ठावैं मुंह ना, जिब्बे आगन हो ले हैं। अर थम बड़ी मेर में बोलो उनकै। ए, वो किते डॉक्टर कै लेके जा रहा होगा, घर का धोणा धो के धर दिया। उन्नू ना बेरा उसका ना होणा किम्मे। तो माँ, घर ने के रपिये खटाऊं थोड़ी ना है, जगह ही कोन रपिये धरण की तो। तो काम धंधा भी वो करण लाग रहा है ना, सारा काम संभाल रहा है वो, और फिर उसे में थम करण लाग रहे हो। तो काम करे के मोल लेगा फिर, नू थोड़ी ना के रपिये का लगा देगा। तो एक तो है ना, लिमिट में रहा कर। या के लिमिट में ना रहवै? ठीक है, अगली तड़के की काम लाग रही है, और वा तड़के उठ के सिंगर डोर के चाल पड़ी। तो किमे काम में गया होगा, उसका भी अपने पर्सनल काम होंगे। इसे के पर्सनल हो गए जो कुणबे तै ना बतावे? तो ना बताने का टाइम होया होगा, सवेरे जाए इतना वक्त तक गया, मेरे ते बता तो दी उसने। थम ये बात छोड़ो, चाय बना रखी, चाय पी लो जाके न। घणी मेर आवे। लाग जा है। हाँ, तने तो उससे की मेर आवेगी, मेरे ना के घोल के प्या रख्या है, बता। माँ, क्यों इनने कहा करे? तने बेरा तीनों एक थाली चट्टे पट्टे हो रहे हैं ये। आपा होगे पागल इनने कह कह के न। अपनी बात तो मुटकारनी है नहीं इनने। सारा सिस्टम इस पूनम ने खराब कर रख्या है। बालक की मारी के रा कित कित धक्के खाए जा, कदे बाब्यां धोरै, कदे डॉक्टरां धोरै। जी माँ, डॉक्टर ने एक जवाब दे दिया कि हाँ भाई, किमे कोनी होना, फिर क्यों जाण लाग रहे हैं? क्यों तेल फूका मोटरसाइकिल का? भी नू बता, टेम खुंड अपना घर ना बैठे सुथरा काम करे। तड़के तड़क मुंह का सत्यानाश कर दिया। वो चा सीळी होगी होगी, उन्हें ताती कर दे, दे दे एक कप चा का मने, और आण दे उसने, आज मैं देखूंगी। माँ, तू रोज नू कही जा किमे कोनी कहूँ उसने, ठीक सै, आए पाछे कदे चुप हो जाए फिर तू। रहण दे, मैं घणी ए सुणा दूं। ये दो कुबीज जाम रखे, ये कहण भी देते हैं उसती किमे। माँ, इब है ना, मन्ने तो नू लागण लाग्या, इस घर में तेरे तै घणी वैल्यू उसकी होगी है। तू घणी बातां ना, ना चग, जाके चाह गरम कर दे, जा। करूँ हूँ। काका, पौध लेण आया था मैं तो। भाई, तू पौध तो लेण खातर आया सै, नू तो देख पौध कोड हो रही सै। जिब कही थी, जिब तू लेण खातर कोनी आया। इब देखी फल आ गया इनका। फिर इब किमे समाधान को लिकड़ा? इब तो के समाधान लिकड़ेगा, इब तो नई ल्याणी पड़ेगी ना, फिर अपने बीज बो दे। अच्छा, बीजां तै पौध हो जाएगी? अरे बीजां तै पौध हो है, और ऊपर तो नुक्का के नुक्को लग गए पेडे, पेडे कोनी आंदे इसके। अरे भाई, नू देखो, डुड, ये हो रही है, कुकर लागेंगे भाई। तो फिर के करना पड़ेगा उसमें? खोदा पीटी, बीज ब्याज, खाद के गेरना, खाद ना ज्ञान चोखा है। बता दे, तू प्लाट में बो सै, खेत में बो ना, अपना उसमें अधवाड़ में बोऊंगा, खेत में। खेत में बो। हाँ। भाई, यो तो ट्रैक्टर तो तन्ने बेरा ए सै, जमा नरम धरती कर दे, कल्टीवेटर मार देगा, हीरो मार देगा, वो फट्टा मार देगा, उसमें खाद खूद मिला दे भाई, बढ़िया आली, अपना देसी मिलाइए या गोबर। अच्छा, गोबर वाला खाद। हाँ, कदे वाली आओ यूरिया रो डाली दी, ये रहन दिए, देसी देसी हो से मिलाओगा ना, फिर यो बीज मिर्चा भुरका दे, फिर अपना मड़ी पौध हो जाएंगी, पानी पात भी लगा दे, चार चार पांच पांच पत्ते आ जाए ना ऊपर, फिर एक एक पेडा पाड़ के ना पौध न्याई न्याई लगा दे, फैसला कर दे इतना इतना, अच्छा। बिचकूच ना करे। और कौन सी सब्जी भी लग जाएगी कि तू कई साल तै लावै सब्जी, सब्जी अच्छा ज्ञान हो रहा। सब्जी तो भाई जमीन ते की सा बीज सै, किम्मे भी बो ले। अच्छा। हाँ भाई, किम्मे भी लगा दे जमीन में तो वो ही जामेगा। फिर दे भाई, देख रेख तो करनी ही पड़ेगी। देख रेख बिना के सै भाई? इब घिया लगा दे, घिया भी सही है। इब गर्मी आवै सै, गाजर बो दे। बेटी, कितनी लकड़ियां हुई मेरे चक्का, तू कई साल हो गए लांदे की। अरे भगवान दे ना, अगड़ा है कोने की, कितना का हो जाए, कितना का। अच्छा, खाद को तो ज्यादा पड़ा कर, कम में गेरना पड़ेगा। हाँ भाई, 1 किलो में भाई कम तै कम 10 एक ट्रेली, 8 ट्रेली तो गेरे दे हैं लोग। देसी खाद आली? देसी गेर दे। अच्छा। फिर भाई एक बात ध्यान रख लिए, नू जमा उड़ै तन्नै रहना पड़ेगा, उड़ै खेती में जिब वा बनेगी, नू कोन्या, कदी नू सोचदा हो। खोदी करनी पड़ेगी, कहीं जाड़ा जूड़ा हो जा, पाड़ना पड़े सै। हाँ, टमाटर की पौध तैयार कर रखी मैंने, वा भी लाई तू फिर कर लाई थोड़ी किते। हाँ, तो एक किल्ला तू पटा में न्यारा बो दे, एक दो पटा सही सै। हम हाँ, एक पटा ला जा टमाटर का, टमाटर भी हो जाए। और फिर हम भाई उसमें फोन में भी चाहे कदे भी, आजकल तो सिस्टम ऑनलाइन हो रहा, बताऊं है, उस गूगल पर बोल के पूछ ले, उसमें जिब की जिब बता दें, क्या है कि भी पूछ ले चाहे। फिर उस तरह व्यापारी का नंबर चाहिए, बात तो करवा दी मैंने, ना बेरा कोनी मैंने बेचण का। तो राम सिंह ने लगा रखी दो किल्ला में, हाँ। उसको तो रजाया ही है, क्या लगा। फिर भी वो तेरा पुराना वो है, कदे नए न ठग ले, मैं इतनी कोई बात करूँ, फिर मेरी को मिर्च लेवे नहीं, हांडा रोल दी। अरे मेरा भाई, मंडी में दिया, हाँ भाई, और गाम गाम में बेचते, गाम गाम में बेचते, पर साधन सै, किसी बावली बात करे सै। हनु था मैं भी फंड पर्दा में काका की न्यू धर जाऊं, हाँ, उसने अच्छा ज्ञान। वो तो ले तू ठीक करे, तू आ गया, किमी बात कोन्या। और तने बतावा की चाहिए तो दे, पांच चार पेडे ये मारे, ये लाग रहे पर ना, ये ले जा, किमी हम राख ले पांच चार एक देख। हाँ, ये भी ला दूंगा एक कूणा। हाँ, लगा दिए। अपना घर जोगे हो जाएंगे। और बताओ तो एक बार बोया पोछा ना, दो बार बोने की जरूरत कोन्या, उन ऊपर तक काटेगा ना, सूख बेशक जाएगा, दोबारा फिर फूट जाए हो। अच्छा, दोबारा लाने की जरूरत कोनी। जिस तरह ईख की डाल हो सै, ईख सै ना, एक बार बोया पाछा, दो तीन बार बोने की जरूरत ना होती, वो फिर फूट आएगा। हाँ, वो पेडी फूटे आ जो करी की। हाँ। नुए पेडी चाली जागी इसकी। और भाई खेती तो खेती हो सै, करेगा तो ठीक सै, दवाने आ जाएंगे भाई। हमारा नु होगी माँ काका की नु कई साल हो गए सब्जी। की भी घणी बचत सै ना सब्जी में आज का टाइम पे। हाँ। हाँ भाई, इब गंदा नाले के लिया, उसको किते लिया, सुए लगा दी, साथ काम क्यों करे भाई? पर तू बढ़िया सब्जी बेचेगा तो तेरी बाट देखेंगे लोग, चाहे 1 किलोमीटर बैठ जी, ओड़े भी आ जाएंगे लेने खातर, न्यू कह देंगे बढ़िया सै। के बात, घर नै थारा भाई भाई है के? और कोई घर नै रहंदा है कोनी? सारी हाण उसकी रामायण गाई जागा, मेरा भाई, मेरा भाई। क्यों, तेरे भाई ने न्यारा काम करया है के? तो ढंग की तो बात कहूँ हूँ। ढंग की के कही है, नू तो बताओ। जो एसी में बैठी है ना, और जो ऐशो आराम भुगत रही है, उसे की बदौलत है। और के गलत कह दिया? बड़ा भाई है मेरा। तो भाई सारे के करया करें, थारे ल्यां न्यारा कोनी करा। मेरे भाई ने मेरे खातर घणा कर राख्या है, पर मैं तो कदे ना गांदी, मेरे भाई ने नू कर दिया, नू कर दिया। फिर तू ना गांदी, तो मन्ने कदे रोक टोक भी ना करी। तेरा भाई नू करे, नू करे, तू हर बार माँ गैल ला के उसने गलत ठहराने की कोशिश करे। तो मेरा घर है यो, समझ गए? तो जितना हक उसका है ना, उतना हक मेरा भी है। मेरा जो जी करेगा, मैं वो काम करूंगी और उसतै वही बात करूंगी। तो हक उसका कोनी के? भाभी भी तो इस घर में आ रही होगी। तो आ रही, मैं के नाटू हूँ, मैं धक्के मारूंगी उसके? साबे दिन मुंह नै ठाया तो हांडी जागी, फिर उसे की मेरा आवे है, 24 घंटे घर नै रहूं मैं, ठीक सै? घर का सारा काम करण लाग रही, वो ना दिखता। धक्के तो ना मारदी, लेकिन धक्क्यां बरगे बोल इसे बोल देओ, उनका आड़ लाग गए होंगे। तो फिर क्यों रह, हो जाएगी न्यारी। बस, यही चाहवा है के हम दो भाई इकट्ठे रवां, थारे कोनी सुहाण के इस बात की? मेरे तो सुहाण है, सुहाण तो थारे कोनी। माँ की घणी लाडली हो रही है तू। माँ और तू कट्ठी होवे ना, उन्ने का जिक्रा चाली जा थारे धोरै। तो माँ ने नू बेरा है, मैं ठीक सूं और अगली गलत है, जिब कु आ रही है। जब सही हो तो माँ ने के भुंडी लागे वा? माँ ने तो कोनी भुंडी लगती, लेकिन तू भुंडी बनाने की कोशिश करने लग रही है। तो मन्ने के मिल जाएगा भुंडी मिला के, इन्हें तो बता दे। तन्ने तो सब किमे मिलेगा, वा घर तै लिकड़ जाएगी, तो यो घर बार किसका रह जाएगा? तेरा ही तो होगा, तू चाहवे नू सै। बहुत घटिया इंसान है तू तो, कड़े की बात कड़े ती सोच रहा है। मैं तो माँ का मुंह कान देखूं, ठीक सै? नी मन्ने के आग लगाई इस घर के? एक तो ना को सीला माथा ही बोल लिया कर, और रोज रोज की कलह है ना, घर ने बर्बाद कर दिया करे, नाश हो जाएगा। तो या बात मैं कहूँ ना, थामी ने सारा काम मिले ना त्यार, धोए धोए लत्ते मिले, पोई पाई रोटी मिले, अपना खाओ, आराम तै रहो, ठीक सै? आए बड़ा भाई का चमचा बनी जागा, जो हक की बात है वा तो कही कोन जा। इतनी चिंता क्यों ले है, भीतर नै बड़ तो ले, रोटी बनानी पड़ेगी। हाँ भाई, आ गए। घर में और कोई बड्डा छोटा कोनी के? किसे पे बूझना ना और ना, न्यूए चाल देओ मुंह ठा के। भाई धोरै फोन तो करया था। तो भाई धोरै फोन करया था, म्हारी तन्ने कोई चिंता कोनी। इसका बाबू बीमार हो गया तो तू बिना ही बताए लिकड़ गया। हम माँ बाप कोनी? तो माँ, एकदम अचानक फोन आया था, फिर मैं सोचा फिर चला जाऊं। हाँ, तू तो डॉक्टर है ना, कराया होगा फिर इलाज, तेरे जाए तो हो गया ठीक। तो उनका आगे पीछे है भी कौन माँ? फिर तू एक काम कर, यो घर बार छोड़ के और उड़े रहने लाग जा, ठीक है? हम तो अपने आप संभल जावांगे, उन धोरै रह कर उनकी सेवा कर। फालतू बात क्यों करे है माँ? इसमें क्या फालतू बात है? ठीक कहने लाग रही हूँ। एक दो घंटे लागे हैं, उल्टा भी आ लिया। तो के बात होगी? बात नू होगी बाबू, मौसा ने फेटण चल्या गया, एकदम तो बीमार हो गया था, या इसका सुहाण कोनी ने। तू भी आ जा, ते मात लेके। मेरे ना घर में तीन मर्द माणस है, इसने के घोल के प्या दिया जो या दिखे है, हैं? इसका बाप बीमार होया तो भाज गया तड़के उठ के, इसके माँ बाप कोनी के? अरे चल्या गया, के दिक्कत आ गई? अरे बीमारी में तो जाया करे रिश्तेदारी में। दिक्कत या आ गई बाबू, या तो चली गई अपना घरां और काम इसने करना पड़ा। हाँ, घर का सारा काम या ही करे है, या तो बैठी रहे, कुछ ना करती है तो, है ना? अरे भाई रे, या तो भौंकी जागी, इसकी तो आदत भौंकण की। कर ले बेटा काम जाके। घर में सारा जो ना, जब तो या ऊपर का हो रही है, बिना बूझी नहीं चाल दे है उठ के। अरे भाई सै, काम धाम तो कर लें, के दिक्कत आ गई? आई बढ़िया ड्यूटी पे तो है। घर ना पाक ओटे क्यों चिंगर रही सै? चिंगरा रखी हूँ तमने, ठीक है, कि मैं बूझण का भी हक बना है कि नहीं? उठी मैं उठी ना, इतने तो कह कित के कित जा लिए। बेटा, सारे कपड़े मैले कर लिए तन्ने आज, हैं? के करै था तू आज स्कूल में? खेलू था। खेले था? तो सारे कपड़े मैले कर लिए बेटा। कोई ना, पता के खाओगा तू? पिज्जा। पिज्जा खाओगा? ठीक है, तो आज मैं ना तेरे ताऊ ने कह के पिज्जा मंगवा दूंगी, हैं? ठीक। और बता, के के खाओगा? बर्गर। बर्गर भी? एक ही चीज खा ले बेटा, घणे नहीं खाया करे। और दूध पिया कर, देख तू दूध ना पीता ना, कितना कमजोर हो गया, देख। एक गिलास पी लिया कर पूरा, ठीक है? छोड़ मेरे छोरे ने। तेरे ते कितनी बार कह रखी है कि मेरे बेटे दूर रहा कर, समझ में ना आओ तेरा बात। तो ये स्कूल में तो आया था, मैं सोची ड्रेस बदल दूं, तू बेरा ना कित जा रही थी। मैं बन ना रही, जीऊं सूं मैं, ठीक सै? आई अड़ै चाल के, सौ बार समझा रखी कि मेरी औलाद तो दूर रह, तेरे तो आपका होंदी कोनी, है ना? दूसरा के टाबरां पर नजर गेरी रखेगी। फिर अच्छा, तो कितनी बार कह रखी है, दूर रहा कर इसते। क्यों गए थे इसके धोरै? के बात होगी ये? देख ले माँ, छोरे नै ले बैठी थी, और तो और के खावैगा के नी। क्यों, मैं बनाती कोनी इस खातर रोटी? मनीषा, तू गलत लेवै, मैं तो यो स्कूल में तै आया था, तू जै तन्नै इतना ही शौक है ना बालक पालन का, तो खुद के जाम, ठीक? दूसरे पर नजर मत घाल ले। माँ, इसमें मेरा के कसूर है जो मेरा बालक ना होण दे तो? तेरा ही कसूर है। अच्छे कर्म करो ना, भगवान आप गोद भर देगा। इसका कुछ कसूर कोनी, या तो घणी शरीफ है ना। माँ तो के बोल, सै के मैं बोलण जोगी? चल भीतर हो ले, आऊं मैं रोटी घालूंगी। अरे इस छोरे के ना आज पाछे नजर घाल दी ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, ठीक सै? ठीक सै। माँ, इसके समझ में कोनी आवे, ठीक सै? ना। या के राजी थोड़ी ना घर ने सुख शांति रह जा। मनीषा, तू राई का पहाड़ बना रही है। छोटी सी बात थी, वो आ गया और मन्नै कपड़े तार दिए बस। रोटी की पूछ ली तो या छोटी ना है, या बहुत बड्डी बात है, समझ गई? इस छोरे पर नजर मत गेरे। और उसने किमे चाहिए होगा ना, के तो वो माँ ने कह देगा और के मन्ने कह देगा। तू कौन है बूझण आली कि उसने के चाहिए के नहीं? सही कहवै तू, मैं तो कोई कोनी, पर माँ, म्हारा भी तो किमे लागता होगा वो। थारा ना लागा किमे भी। इसी है ना तो अपनी औलाद ते प्यार करिए, ना कि दूसरे की औलाद ते, समझ गई? और आज तो दिख गई है, आइंदा पाछा मेरा छोरा का इर्द गिर्द नहीं दिखनी चाहिए। खुद की औलाद ते जब करेगी ना, जब जामेगी कोई। है लाड करण आली, देखे ना, इसके बिराणे बालकां पर लाड उखड़े हैं। जाके काम कर ले, इब आड़े खड़ी होगी बेमाता। अरे भाई, कह तो दिया, 10 मिनट तो बाट देख। चल, 5 मिनट में आऊं तो भाई। हाँ बेटा, कैसा है? पापा, मेरा बैट ल्या दे स्कूल तै। कोई बात नहीं बेटा, तेरे ताऊ ते कह दिए, वो ल्या देगा, ठीक है? मैं जाऊं, देख फोन आ रहा है। सारे काम ताऊ ये कर देगा, तो एक काम करूं, ये चूड़ी फोड़ दूं तेरे नाम की? के बकण लाग रही है तू? तो और के बकूं? तन्ने नू बेरा है, घर का सारा रेख देख, लेना देना सब किमे वो करे है। तो एक बात बता तो, ब्याही थ्याही किसका आ रही हूँ मैं? तेरा आ रही हूँ ना, या औलाद तेरी है, तू देखेगा इसने के चाहिए के नहीं, ना कि इसका ताऊ देखेगा। या तो गंदी सोच है तेरी, अक तन्ने यो जाम दिया। इस घर में पैदा हो रहा है ना, तो इस पर सारा का हक है, कोई इसका ताऊ सै, कोई दादा है, कोई दादी है। या सोच अपना दिमाग में तै काढ दे। दादा दादी तो दूर की बात है, साचली बात क्यां तै ना कहंदे कि सारा हक इसका ताऊ का है, क्यों उसके टाबर होंदे कोनी? बस, दूसरी बात कोनी आंदी तेरे दिमाग में? कोनी आंदी मन्ने तो, आगे बताओ। ले, तन्ने तो लड़न का बहाना चाहिए। मन्ने क्यों बहाना चाहिए? बहाना तमने चाहिए। कोई ना कोई बात इसी हो, दोनों भाइयां के गैल नू होना चाहिए। मैं तो नू कहूँ, न्यारे हो जाओ, बस। फायदा में रहोगे। असली बात इब आई तेरे मुंह तै, तू नू सोचा कि इन दोनों भाइयां ने न्यारे न्यारे करके पाड़ दूं। अरे एक तो लाख तै दोनों भाई कट्ठे सां और कट्ठे ही रवांगे। ठीक सै, तो एक काम करूँ फिर, मैं चल जाऊँ म्हारा घर ने, है ना, फिर रह लिये अपना भाई के लिए, सार ली इसते। बस, यही सोच है ना? यही सोच है बस। अरे काट दे, मैं उस दिन भी तेरे ते समझाई थी, घर में कलेश अच्छा नहीं है, इस घर का नाश हो जाएगा, और नाश की राह तू चाल रही है। तो मेरी बात सुन ले, जै आज के पाछे मेरे छोरे धोरै वा दिख गई ना, तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा, बता दी बात। के कर दिया तेरे छोरा का? के कर दिया उसने? बता के जा मन्ने एक बार। मन्ने पसंद कोनी वा, बस लास्ट बात या है। पसंद कोनी तो मैं जा लूँ तन्ने बैग, आ जा, इसके भरोसे मत ना रह। राम राम चौधरी। राम राम जी, राम राम जी, राम राम जी। आ जाओ जी, बैठो। ठीक सो? हाँ, जमा ठीक ठाक जी। बैठ जाओ, क्यों खड़े हो? और सारा परिवार ठीक सै जी? हाँ, हाँ, बस परिवार तो क्या, हम बूढ़ा बूढ़ी है। हाँ, छोरी थारे सै, क्या खातर बुलाए थे? बुलाए थे? हाँ, काम था किमे? जी, वो चौधरण का फोन गया था, तो आणा पड़ा। चौधरण का फोन गया था। सुणै सै के? राम जिंदर। क्या हो गया? चौधरी चौधरण आ रहे हैं, तन्ने फोन करया था। राम राम चौधरी। राम राम। राम राम चौधरी। के काम हो गया इसा? काम के हो था? मन्ने बुलाए हैं ये। या टिकण भी देती हो? उसके मनीषा के गेल लागी रहे, उसके छोरे के पाछे पड़ी रहे है। खुद तो बालक जामण जोगी कोनी। अरे डट जा। इनका तो फोन मार दिए इस बात पे। रहण दे, तेरा भी बेरा लाग लिया मन्ने। तू जो इनका रुपया गिरवा और सामान देगा ना, सारा बेरा लाग लिया। अरे फिर क्या हो गया, थोड़ा घणा सहारा लगा दिया तो। हो गया क्यों नहीं? इनने शर्म आवे है, बेटी के घर का खावे ये। तो इनके पीछे क्यों पड़ रहे हो? मैं अपनी मर्जी करूँ और बापू ने सारा बेरा है। फालतू ना बोल्या करे, ठीक सै, आकी जात ना तारया करे। मन्ने के जात तार ली? शर्म तो इन्हें ना आती, ले हैं तीसरे दिन छोरी धोरे फोन करते हैं और बुला ले हैं। छोटी मोटी बात थी तो मेरा मुंह फूक दे रहे। यो छोरा कोई भी काम करे सै, पीसा धेली दे सै, चाहे घर में हो, चाहे इनका गेरदा हो, मेरे ते बिना बूझे किमी कोन करता यो। श्याणा, फिर एक काम कर नै, म्हारे तो मार दे धक्के अर इन्ने राख ले आड़े, ठीक है? ये छोरी ने क्यों ब्याह थे, जब उड़े राखणी थी, तीसरे दिन लेर जब बुला ले है। किसी बावली बात करे तू? अरे थोड़े घणे पैसे गेर दिए रिश्तेदारी में तो किम्मे आट कोन्या, तो अपने ये तो सैं के दूसरे सैं। तो बेटी का घर का कुण खाया करे? ये दांव हट्टा कट्टा पड़्या है, काम क्यों ना करे? अरे रिश्तेदार का रिश्तेदार काम नहीं आवा तो कौन आओगा बनोड़, तू बता दे। सारा मेरा तो बीमार है, हट्टा कट्टा खड़ा है। बता। देखा बेटा। ईसा भी बीमार ना है, काम करके ना खाया जा। ओए जने तो ईसा इनका बड़ा खर्चा भी ना है। मैं कर तो नहीं, मेरी गलती है ना, मेरी तो बात कर लिए। हाँ, बेटा। बस ये दिन देखना रह गया था, लेकिन इनके कारण तू मन्ना वाला बोल। भाई, इस लुगाई इतना के हो रही सनी कटी है मेरी सास बेटा, की। तू चुप हो जा। आप बैठ जाओ आराम से, चले। मन्नू ये तो नाट्या करता, अक थम मन्ने आओ, हम तो अपने दिन काट लेंगे। कि म्हारी म्हारी थारे घर न रोला हो, ये अच्छी बात कोनी बेटा। थोड़ी हो। रहण दो, ये नाटक करने की जरूरत ना है। आप पता है इन पर पीसे मांगा है, अरे बाड़ा दिखावा करे है। और आंडा की मैं चाह पानी की पूछ लिया करे, आंदे उलाने ना दिया कर, टूक से पकड़ा नहीं तू। तो चाह पानी तो बाड़ में गई। के चाह पानी बुझू? इनकी छोरी ने प्या रखी चाह पानी, छाती भर के धर रखी ने। की तेरे जेली मार रखी? इनका कोई दूसरी औलाद सम, यो न कर दिया तो के जुल्म कर दिया? तुम जाओ बेटा, दोनों जाओ, ठीक है, हम तो एकले रह लेंगे। आ जाओ भीतर, आ जाओ। आप बैठो जी, चाह पानी पियो जी। ये तो नहीं करे जाएंगे। या भोंकी जाएगी, इसका तो सा काम भोंकण का। इबी बेटी का घर के ऊपर पड़न लाग रहे हैं। तो इनकी बेटी कौन है के? इनकी बेटी का घर कौन है? और दूसरे के जाएंगी ये। इसने बेरा लाग जा बाबू, अगर इसका छोरी होंदी और इसकी छोरी के लगा इसा व्यवहार करे। मन्ने तो बेरा लाग रहा है, मेरा तो छोरे से वह भी मेरे कोन्या। पर तू नू बता दे, इनकी जगह आप ही हो दो जने और आप ही बीमार रहंदे हो और आपन जमाई और थोड़े घणे पीसे गेर दे कि मैं आट लाग से। हाँ, लाग से। बेटी के घर का कोई ना खाया करे, इनकी ढाल बेशरम कोई कोनी। ये धड़ी धड़ी की बात मार है ना, तेरा काम चल रहा जिब तू मार है ना, इसी दशा बन जा ना अपने में, तने बेरा लाई जा। क्यों बन जा रे? क्यों बन जा? कर्मा में है धक्के खाने। धक्के खाने। बाबू, तेरे गात में जान है माँ, जान इतनी बात आवा, तेरे टूट जाएंगे तू ना। जाके ना तेरा काम कर ले, ठीक है? हाँ, तू क्या कह सकती? वड़न की जरूरत ना है। और हाँ बेटी, क्या कह सकती तू और बता, तेरी बाबा काट ले। बाबू, मैं तो न्यू कहूँ, छोटा मुंह बड़ी बात हो जाएगी। माँ की मैं कह सोच समझ के कहन दूंगी, एक आधे दिन की चाल जाया कर, पर न्यू कोनी कि रोज के रोज मुंह उठाए जिब के जी बागन हो ले। फिर तो एक काम करो, जेठ जी ने घर जमाई क्यों ना बना दो उड़े। हाँ, तो पाड़ दे भाई। बने रह घर जमाई, कसर भी के रह रही है? ये लोग दिखावा क्यों गेड़े मारे हाड़े? एक बात सब है, कसूता पाठ पढ़ा दिया तने बहुत तो। तेरी बोली बोल रहा है। बापू। मेरी क्यों बोल रहा है? इसने नहीं दिखता घर में क्या चल रहा है, क्या नहीं चल रहा है? घणा ना बक बक करया करे, ठीक से। अरे ऊपर मेरी तो बक बक लग गई तब। अरे उस मालिक तो डर ले, ठीक से। डर रही हूँ मैं। हाँ, क्यों डरूं मैं? कि मैं गलत कर रही हूँ? किम्मी कौन लेके जाना, सब किम्मी आड़े रह जाएगा। मेरे बेटे, ठीक से। मेरी बहू, हाँ। ये कौन है चौधरी बनने वाले बीच में? लोग एक चिरडा उड़ाऊं से ना, वो भी आड़े फूक जाएगा। कर्म जा से अच्छे न्याऊ साथ में। ठीक से, अच्छे कर्म तू कर ले, मैं तो न्याऊ करूंगी, ठीक है? और तेरी भां बात अच्छा बैठक में बैठ जाएगा। हाँ, मेरी सासू की। माए, मेरे तो समझ तै बाहर बात हो रही है। सारे बाणे बजा के देख लिए, पर या लुगाई नहीं माने। देख बता, घर के बुला लिए, और घर के जमाए बेशरम। मैं सोचू थी ये ब्याह बेशरम है बस। और क्यों बड़बड़ाऊं थी मैं, नहीं तो बड़बड़ाऊं थी। अब कती ये शर्म ना आती के बेटी के घर आती आना इनने। ये तो माँ कती बेशरम हो लिए, पर मैं न्यू कहूँ थी माँ, सारे काम अपन करके देख लिए, या तो मानदी कोनी। जेठ जी का दूसरा ब्याह क्यों ना करा दा? ना, ये ब्याह क्यों कर करवाऊं यार? तू माँ नू तो देख ले, 7 साल हो गए ब्याह ने, हैं, टाबर इब लग ना होया है। सीधी एक बात कह दो कि तो मन्ने टाबर चाहिए और के दूसरा ब्याह कर ले। अक्षय मान जाएगा या बात? मानने क्या तो ना गे, और ऊं भी आपकी बात के टाल सका है। अरे या तो जिंदगी भर की बात से ना। चल ठीक से, कोई बात कोनी, 7 साल होए हैं और आगे पूरी जिंदगी पड़ी, फिर छोटा का छोरा हो गया कोट बड़ा, बड़न औलाद ना चाहिए। कहवै तो तू ठीक है, फिर नो अक्षय की तो वंश बेल चाल रही कोनी नो तो। तो माँ, या तो मैं कहूँ हूँ, ये थारे बेटे की तो वंश बेल चाल रही है, ठीक से भगवान ने सुनी तो एक औलाद और कर लेंगे। अरे इनका क्या होगा? गलती वाह बात जेठ जी की थोड़ी ना है, गलती तो पूनम की है। पूनम का टाबर कोनी होंदे। ठीक कहे तू, उसका कारण मैं मेरे बेटे का क्यों उजाड़ू? जिबे तो न रहेगा बांस, ना बाजेगी बांसुरी। अर न्यू भी ना जा भी कोनी। कोनी जा माँ। करूंगी देखां बात मैं। और माँ, कर ले, वाए बात सै। घर बसाणा है तो क्यूकर ए बसा लेंगे, एक हाथ ताली कदे ना बाज्या करे। ठीक है, तू धर ले, पाकर धर दे, मैं करूंगी बात। ठीक सै। सोचना पड़ेगा इस बारे में भी। क्या हो गया? सिर में दर्द हो रहा है? हाँ, थोड़ा हो रहा है। चाय बना लेऊं थोड़ी सी? ना, हो जाएगा आराम, तन्ने तो मेरा, अच्छा तो तेरा आराम है, मेरा ना होंदा। सिर में दर्द तो सच्चा ही हो रहा होगा। किमे तो घर की टेंशन हो जा है, किमे बाहर की। बाहर की मैं टेंशन कोनी, मेरे तो घर की रह जा है, फिर कद सुख की सांस आऊंगी भाई। मैं भी परेशान हो ली, जब देखे जब घर में कलेश रह जा है। मैं न्यू कहूँ थी, कोई ऐसा काम कोनी हो जाए कि घर का कलेश ए बंद हो जा। भाई, ऊपरआले की मर्जी है। देखो, कद माँ नै सुधि आवे और उसके दिमाग में तै बात लिकड़े, हो जाए कलेश खत्म तो। मन्ने तो ना लागता माँ का कलेश बंद होगा। तो के करां भाई, मैं चारा भी तो कोनी। होगा सब हो जाएगा। कहूँ थी, थम बुरा ना मानो तो, न्यू तो रांद कटे कोनी। के बात, न्यारा न्यूरा होण की सोचे के? ना, न्यारे तो किस तो होवांगे, अपने ही हैं। तो फिर? माँ न्यू कहवै थी, थम दूसरा ब्याह कर लो ना, मैं भी रह जाऊंगी उरे, और वा भी रह लेगी। तू ए बोले ये बात? हाँ, तो के करूं फिर? हैं? बालक तो हो जाएगा कम तै कम, सब नै बालक तो चाहिए ही है घर में। अच्छा, उसके बालक ना, फिर तीसरी ले आऊं, फिर वा भी रह लेगी। वो क्यों कोनी गा, मैं ही तो निर्भाग हूँ, सारे निर्भाग थोड़ा ना होया करें। वा भी पाई तो, वो जवाब दे पहले, फिर सोचांगे। फिर आप में कोई कमी थोड़ा ना, कमी तो सारी भगवान ने मेरे में दे राखी है, मेरे कर्मां की कमी है। इब ती आया है कि तेरे में कमी है, या ही तो चीज है, दवाई पानी कोनी लाग रही, हो जाएगा आराम। हाँ तो किसी बात करो आप, सारी इसी थोड़ा ना आया करें, उसके भी न्यू ना हो तो बालक। आज तो या बात कह दी, दोबारा कहिए ना, समझ गई? मन्ने बालकां की जरूरत कोनी, तू ही बालक है मेरे खातर तो, ठीक है? मैं तो सही ए कहूँ थी, मान जाओ आप मेरी बात। मैं पड़ी रहूंगी एक कूण में, मन्ने तो बस न्यू आप दिखे जाओ। पड़ी रह फिर एक कूण में, कोई बात कोनी। ब्याह करण की जरूरत है। और कितना फूला फूला मुंह तै कह दी तन्ने या बात। मान गया तेरा बाप दिल्ली से में? दिल तो कोनी मान्या करे, फिर वाए बात है ना, कि घर की नींव भी चलाणी है, आगे आगे जब इब्बे ना हो रहे, कै साल हो गए ब्याह नै, आगे तो के उम्मीद हो? तै न्यू बता, तन्ने कही है, माँ ने कही है बात? मन्ने तो माँ अर मनीषा एक बात करती सुनी थी, या तो बांझ है, इसके तो बालक होंदे कोनी, इसतै अच्छा तो ब्याह ही कर दो अक्षय का दोबारा। खड़ी हो, माँ ते बात करेंगे, चल। पागल हो गए, बाप की में कलेश ना करियो, माँ तो कहण में। अरे बात तो करूंगा, इतना दिमाग लगा रही है, इतना सोचा है। चल। तो के गलत सोचा है वे भी? तो फिर खड़ी होगी। पागल की तरह उनकी बातां मारी है, ये गलत सोचा है, इस तरह गलत क्या सोचेंगे? मेरे तो खांसी में बुरा हाल हो गया कति। आई माँ, शर्म तो ना आई तन्ने? क्या बात की शर्म आओगी? तन्ने कोनी बेरा क्या बात की? के कहा इसने? हाँ तो मेरा ब्याह करवा दिया एक और। के गलत कहूँ हूँ? हैं? मन्ने तो अपने बेटे का बसाणा है। अच्छा, इसकी जगह तेरी छोरी होंदी, करवा दे ब्याह। मेरी छोरी के इसे कर्म होंदे, तो अगले आप देखे रे। इब कोनी ना, इब मन्ने दी रांड, न्यू ना कह्या करे। के ना कह्या करे? ब्याह कर ले, ना कर ले, मुंह माव से, वाह बकस है। अरे न्यू बताओ, वा दूसरी आओगी, उसका ना होए, फिर क्या करेगी? तीसरा ब्याह कराओगी मेरा? इतने भी माड़े कर्म कोनी, सब इस जैसी है के? माड़े कर्म है, जिसके माँ बाप इसी बात करण लग रहे। मन्ने तो अपने बेटे का बसाणा है। न्यू बसा करे? हाँ, न्यू ए बसेगा इब। इसका उजाड़ के। इसका क्या उजाड़ दिया? इसका तो आप उजड़्या जड़्या है, बालक पैदा नहीं कर सकती है। अब फिर वो हो जाएंगे, के बूढ़ी होगी, न्यू बता दे रे यार। और ना इतनी हो ले रे, 7 साल हो गए, थोड़े कोनी होंदे 7 साल। अगर बालक पैदा ना हो तो जीण का हक ए कोनी के? जीण का हक है, मैं कद नाटू हूँ? तो फिर? तेरा ब्याह कराऊंगी, इसका जी करेगा रह लेगी, ना जी करेगा तो चल जाएगी अड़े। तो मन्ने ना कराणा, ये बता के करेगी? तन्ने क्यों ना कराणा? क्यों, मेरी मर्जी, मैं ना कराऊं? इब थारी मर्जी ना चालै, ठीक है, मन्ने पोता चाहिए। तो पोता चाहिए ना, तो मैंने साफ बता दी, ब्याह मैं भी नहीं करांदा, इसका होगा तो हो जाएगा, ना टाल हो जाएगी। ठीक करे बेटा फैसला। इसने तो बेरा ना के घोल के प्या दिया, जो सबके मेरे ऊपर का खेलन लाग रहा है। को बेटे मानते ना, को खसम मानता ना। अरे वो इसी सूधी बनी खड़ी रहेगी। इसने के कहा है? सही कहूँ इसने। सही कहूँ भाई, इसने। समत बीत ज्या ना, जित्या मानने, और तू सही कह सै, एक छोरी और ना पड़े और उसका ना और रहे, जी बेरा लाई जे इसने। हमने समाज में रहना है, ठीक है, अपने बालक के बारे में सोचूं हूँ, अपने बेटे के बारे में सोचूं, कोई गलत कोनी सोचती। नू बता दे ना, किसी के बालक कोन्या होंदे, उसने समाज काट दे सै के। अच्छा, काटण की बात ना होती। लगाओ। मन्ने के कही है वो बता, इब तू इसने परेशान करेगी क्या के? तन्ने तेरा आखिरी फैसला सुना दिया ना, तई मेरी भी सुन ले। कै तो इसने चुन ले और कै अपने माँ बाप ने, एक चीज तो छोड़नी पड़ेगी। ओ बेहूदी, नू ना बोल्या करे। तू चुप हो जा, तू बीच में मत बोले। और जब तन्ने जाना इनकी गेल, तू भी जा। यो घर धरती सबके मेरे नाम है, न्यू कोनी छोड़ूं, ठीक है? तो माँ मेरी बात सुन, अगर या जाएगी ना तो मैं भी जाऊंगा, और या रहोगी तो मैं भी रहूंगा। यो कौन सा मतलब होया? यो ही मतलब है मेरा। मतलब तू माँ ने छोड़ देगा इसके कारण? इसका कौन है? हूँ तो ये। क्यों? माँ बाप पहले बीमार रहे हैं, कल उनके किमे हो गया था, फिर कौन है इसका? तो तन्ने जिंदगी भर का ठेका ले लिया के? क्यों? हैं? अपने घर के बारे में भी सोच ले। इसके लिए ब्याह कर रखा मैंने, ठीक सै। ब्याह कर रखा, इसने कौन सा फर्ज निभा दिया ब्याह वाला? सारे फर्ज निभा रही है, तू ना निभा रही। हाँ, मेरे में खोट दिखेंगे, इसमें ना दिखे तन्ने खोट। कोई ना माँ, तू राख अपने घर ने, जमीन ने, सब क्या है ने, मन्ने क्या की जरूरत कोनी, मन्ने इसकी जरूरत है, मैं इसके गेल जाऊंगा। ठीक है। अच्छा भाई, तू ना जा यार। ना भाई शिव। भाई, मेरा छोरा ना, तेरा नाम कर दूंगा भाई, सबकी मैं, माँ ने पोता चाहिए है ना भाई। भाई, मेरी बात सुन। इस घर में तेरी जरूरत है भाई। अरे, ये कौन समझण लाग रहे? नाटक कर दिए शुरू। इसकी कदर कोनी बिल्कुल भी। और जब इसकी कदर कोनी, तो मेरा जीने का क्या फायदा है? भाई, तू जान दे नहीं ना। औरत होके औरत की दुश्मन बनने लग रहे भाई। भाई, इस घर में तेरी घणी जरूरत है भाई। भाई, समझा कर, क्यों? भाई। तने मेरी कसम ला के मत। जब ये ना रुकण लागे तो क्यों जो धक्का करण लाग? जान तू चुप कर जा। शिव। भाई। अगले का जी करेगा तो ये घर पड़ा रहे, कौन सा काड़ा है? ये होगी सुख शांति, छोरा घर ते लिकड़ गया। तू देख ले भैया, तू देख ले, बहू के कारण माँ बाप ने छोड़ गया वो, वह माँ बाप प्यारे लागे उसने। तेरे लक्षण है ये, जिब लिकड़या ना, कौन लिकड़ा रे? माँ, धर्म के माँ बाप हुआ वहाँ भी, इसके भी, या तेरी सेवा करण लग रही है, उसका ही फर्ज है सासू ससुरा की सेवा करना। और तू ये घणी गलत करण लग रही है माँ। मेरे ते घणा ज्ञान देने की जरूरत ना है, ठीक है, अपना काम कर लियो जाके सारे। ना तो अपना ही करनी है, या धरती तेरा नाम है ना, तो ज्यादा सारा घर ना नचाण लग रही है माँ। मकान बोल रहा है, देखिए। एक एक तो सारे ने काट दिए। काग तो बोले रहे हैं, बालक पैदा करण जोगी कोनी, आप काग बुलवा दिए घर में तो। रवि। अच्छा, हाँ भाई। हूँ कौन था भाई? हाँ भाई। म्हारे घर होए कलेश। पर भाई, तन तो बेरा तेरली भाभी की दिक्कत रहा बालक आली। सार दवाई पानी दवा ली, कोना आराम होंदा भाई। ये माँ पीछे पड़ जाए इसका, ये इसका आगे पीछे कोई सह कोनी भाई। उन्होंने कहा है, दूसरा ब्याह करवा ले। ना यार, या तो कोई बात कोनी यार। फिर तो मैं भी भाई छो छो माँ से छोड़या घर। घरे छोड़या? हाँ, जब भी तेरे धोरै फोन मारे, माँ की मैं रुपया दे ले ले थोड़ा बहुत है, देखा किते किराए। कोई बात कोनी यार, गुस्सा में ठीक कोनी होंदा घर छोड़ना यार। भाई गुस्सा कोनी, बतेरा सहन कर ली, बतेरी सहन कर ली, इब कोनी। अरे मैं कह दूंगा चाची ने कि मैं बात कोनी ना। अच्छा रे, अरे मैं उसकी खुद की औलाद हूँ, मेरी ना मानी, तेरी मानेगी। अरे फिर भी समझाए दे के बेरा यार, मेरी लायक जाओ यार। मूर्ख आदमी किसे की ना समझा करे। ठीक सै, तै मन्ने कि 10,000 रुपये दे दे। अरे मैं चाची से बात कर लूंगा, मान जाई, कोई बात कोनी, गुस्सा है भी इस टाइम पे तेरा किमें बात ना होंदी। कै साल हो गए? आठवां साल लग रहा है बहन। काके हो रहे होगे यार, दिमाग थोड़ा सा चल रहा होगा आज। भाई, तो लड़की आ रही थी। मन्ने बेरा मेरे घर की घटना। भाई, थोड़ी बहुत अनबन होंदी रहा है घर में। भाई नहीं सु, थोड़ी बहुत कोनी होंदी, जीना हराम हो रहा है, दिन रात कलेश रहा है, सारा तो काम करे या, सारी बात मानने, कदे उल्टा जवाब कोन देवे, लेकिन बस माँ ने तो एक वो चढ़ा ली पट्टी, बालक चाहिए, बालक चाहिए, बताइए कितना लेवा। बालक तो ये भगवान की देन। तो भाई कि मैं सहायता करो तो कर दो ना, फिर भाई देखी जाएगी भाई, किते और तो कराएं जुगाड़। भाई सहायता वाली बात तो यह है यार, ना तो हमें तेरे तक दे पाछे हटे, सहायता खातर तो हमें सदा तैयार रहे। हम तो काल भी तेरे गेल्या थे भाई, आज भी तेरे गेल्या। और तने घर ने रहना, तू मेरे घर ने रह ले, मैं और मेरी माँ हाँ, कोई तीसरा आदमी है वो। ना नहीं सु, गाम की गाम में फिर वही बात आऊँ है, क्या सौ बात बन जाएगी। अरे ठीक है निशु भी यार। अरे तन्ने कोई किमे कोनी कहवै। अरे तू शहर में उड़ै कड़ै रहेगा यार, कड़ै के करेगा? कोना आँख मिलै भाई। शहर में भाई, कुकरे भी सेट कोनी हो पावै इतनी जल्दी। रवि, थारी बात सही है, पर मेरे पै आँख कोनी मिलै भाई। तन्ने बेरा गाम की गाम टकराए बिना रहा कोनी। फिर वे बात बनी, फिर वे तो किमे ले रहा है या मतलब कि ले रहा हूँ, बता कितने गेरने हैं, बता दे, गेर दूंगा अगले में। 10,000 रुपये गेर दे, फिर देख ले, कर ले हिसाब किताब। पीसे तो गेरते हैं भाई, फिर भी थोड़ा सोच ले, भी टाइम है। सोच लिया भाई निशु। बड्डा कदम उठावे। मजबूरी ठुआओ भाई, कोई ठा के राजी कोनी। ले, पीसे तो आ गए तेरे अकाउंट में, गेर दिए। चल ठीक सै फिर। और बाकी है ना, एक बार सोच ले यार, किमे बात कोनी होंदी। किमे कोना था, वो थोड़ा बहुत सामान सै, वो मेरे भाई धोरै फोन मार दूंगा मैं, वो पकड़ा दिए, मैंने तेरा फोन करो, ठीक है? अरे देख ले, बाकी नू ठीक तो कोनी आ करदा यार। चल और बाकी और किमे जरूरत हो ना, वो आए भी, जो आ याद कर लिए, जो आ जावां मैं। ठीक सै ना? और बाकी सोच लेंदे यार, किमे बात कोनी होंदी, हो जाया करे तू। ना, बतेरा सोच लिया भाई। देख ले भाई। जल्दबाजी में फैसले उठा ले। अरे यो तो रोला है, और किमे रोला कोनी। चलो कोई ना यार, अपना भी ले दोस्त ले, बाकी उसी पावांगे ले, सामान सुमान ले आवांगे। और के। एकले पाणी पीण तै पेट ना भरै, रोटी खाण तै पेट भरेगा? घणा ए पेट भर दिया तन्ने, ठीक है? और जो माहौल तन्ने घरां बणा राख्या ना, उस तै मैं छिक लिया। और खा राखी तेरी रोटी, एकलो नो ले तू। किसी बात करण लाग रहे हो थम? मैं थमने रोटी की तो कहूँ, और थोड़ा ना किमे कहूँ। और कै दिन हो गए मन्ने देखते नी, थारे तो हाव भाव जमा ए बदल गए। ये हाव भाव बदलण के भी तेरी वजह तै बदल्या हूँ मैं, ठीक है? मन्ने के कर दिया इसा, नू बताइए एक बार। मैं बताऊं तन्ने के कर दिया? तन्ने कोनी बेरा? मन्ने तो किमे ना करया, जितना मन्ने बेरा है। तू और माँ इस घर के बारह बाट कर दिए थमने। अरे थम जिमाणा चाहो मन्ने? तो और के, मैं तो मन्ने गलत थोड़ा ना किमे कहूँ हूँ। ना, ना, तू गलत कड़ै कहवै है। म्हारा घर का उठ मटीला ठुआ दिया, भाई मेरा घर तै काढ दिया। अरे भी तू इन्हों का मैं सही कहूँ हूँ, हैं? खा राखी तेरी रोटी, भीतरा नो ले। थम इसा बिहेव क्यों करो मेरे गेली? आखिर मैं थारे ब्याही आ रही हूँ। इसकी भी जिम्मेवार तू ए है। बतेरा राजी रख्या करदा तन्ने, तू बोलण भी ना दिया करदी, माँ के पैड़ा पे पैर टेक रही थी तू। माँ की पैड़े चाल रही थी, बूझ ले उसतै। श्याणा, इन बातां ने क्यों ले बैठे हो? आगे तो इसी गलती कदे ना होवे। अपना राजी खुशी रह लियो, इसे में भलाई है। भलाई इसमें है, तू मेरी आंखें तै दूर हो ले। बात तो सुन लो मेरी। कह दी अंदर दिया। एकलो नो ले। सेवा करण आली बणेगी या। बेरा नी किसा टाइम आ गया। अरे सुणा निशु। अरे पंकज, सुणा, क्या हाल भाई? बढ़िया। और अरुण भाई? क्या हाल है निशु भाई? भाई बढ़िया। अरे के जाण लाग रहा था, उड़ै गया था अक्षय और कानी। शिवाला भाई के? हाँ, शिवाला भाई अक्षय। अच्छा। के बात होगी? के बात होगी के यार, वो उनके घर में पंगा चल रहा है। के पंगा हो गया? तम जाणो हो उसकी माँ ने। हाँ, वाह भाई, ताई तो कड़ी आ रही है पूरी। के कड़ी आ रही है यार, वे घर तै काढ दिए। अच्छा, नू किस तरियां? नू करे? नू किस तरियां के भाई, सारा तो वो काम करे। हाँ। नू मुंह में बोल कोनी बहू के। कोनी भाई, देखा। और कती नू माँ माँ कह के उसका मुंह कोनी दुखदा सब दिन। बिल्कुल भाई। आगा आगा हांडी जा, सारा काम करी जा, सारे ना काम करे यार घर का, के काम कोनी करती। भाई, करे। और फिर उससे के लिए कळिया राखे। हाँ। तमने बेरा उसका बालक कोनी हुंदा। हाँ, बस या ए तो दिक्कत है। हाँ, भाई, तो भगवान की ना मर्जी है, बिना मर्जी है, के हुआ भगवान के यार। सही बात है भाई। वाह के भाई, जामण तै नाटे। तो फिर उसकी इस बात पे उसके लिए कळिया राखे हैं और ताने दी जा हैं, सौ ढाल की कळिया बाड़ रहे हैं घर में। अरे वो घर तै काढ दिया, वो अगला फिर नू बोल्या, भाई मैं तो जाऊँ मैं घर तै, हमने तो बतेरी कही उसतै के भाई थोड़ी बड़ी अनबन होती रहा करे घर में। भाई टेम में ही सार है आज। तो भाई फिर वो भी नू बोल्या, भाई देख एक हद होया करे। हाँ, बिल्कुल है, या तो है। बोले उस लग मैंने सहन कर ली, बोले ना तो मेरे पे सहन होंदी भाई, मैं जाऊँ घर छोड़ के। और मैंने तो इतनी भी कह दी थी भाई, म्हारे घर ना तो मैं और मेरी माँ हाँ। हाँ, हाँ। तो म्हारे रह ले भाई तू। और? नू बोल्या भाई मन्ने रहना कोनी गाम में, सीधी सी बात है, मैं तो जाऊँ गाम छोड़ के। भाई, ऐसा काम हो रहा है, ताई ने समझनी चाहिए। ताई ने तो समझनी चाहिए। हाँ। मन्ने और रवि ने इतनी समझाई उसते भी भाई, माँ तू फिर भी भाई, वे माँ बाप हैं, तू समझ जा भाई। भाई, ताई की अक्कल कोनी लागे, गोड्डे टूटेंगे ना जब अक्कल लागेगी। अरे वा बहू की उसने लाग जाएगी उल्ट, वो बहू कहूँ, वे घर के लाग जाएंगे ना उल्ट सुल्ट कहने। हाँ, जब पता ताई ने बालक बहू तो मनु को कदी देवी मिल रही थी उनने। मगर भाई, कदर ना करेंगे तो पछताओगे। या तो है भाई। बालक में भाई, बहू की क्या गलती है? के करां भाई, टाइम में ही सा आ गया। सोचणी चाहिए ताई ने, के वा बेचारी जाण बूझ कोन जामदी। अरे सोच हो जाए यार, अपणी अपणी छोटी सोच है। फिर ताई कोन मानी? ताई कड़ै माननी थी, फिर उन्होंने बोल्या, भाई मैं तो जाऊंगा, सीधी सी बात है, गाम में तो कूकरे भी कोनी रहूं। भाई जावेगा और कौन। पर मन्नै रवि ने कह दी थी भाई, किमे जरूरत हो तो तन्नै बता दिए भाई, किमे रवि ने 10 एक झब्बे गेर दिए थे, उन्हें पीसे की जरूरत थी भाई। बोला, अच्छा। तू जा भाई अपने, हाँ, तू अपने ले लिए कोए घर घर किराए पे, और किमे और जरूरत पड़े तो बता दिए। कोई ना भाई, बेरा लाग जाएगा। हमने तो कह दी थी भाई, किमे भी कोई भी किसी प्रकार की कोई भी दिक्कत हो, बता दिए। वा ताई है, वा कलियारी, वा कोनी जीण देनी है, वा न्यूए रखेगी। देखा तो ठीक है सोची है भाई ने। सोच ली भाई। रोज रोज कितना सुनेगी, कौन सुनेगा? आजकल आली कौन सुने है, वा तो बेचारी सुनिए जाया करती। सारी सुन ली बतेरी, इब अगला चल्या गया, इब रह लेंगे सुख शांति से। बेरा ना छोरे के तो के हो रहा है, कति गुमसुम रह है, ना ढंग तै खाता, ना पीता, अर नौकरी पे भी ना जाता। मैं तो न्यू सुण्या उसने नौकरी नाकरी छोड़ दी उसने। छोड़ण का तो मन्नै ना बेरा, पर वो कई दिन होए जाता तो कोन्या ड्यूटी पे। तो न्यू क्यूकर काम चालैगा घर ने बैठी? के बताऊं मैं तो, मेरे तो आप समझ में ना आ रही, के होगा के नहीं। तो मेरे आगे क्यों बताई कोन्या? यो आ ए गया, बूझ ले। हाँ भाई। किसे खड़े हो? भाई, तेरे बारे में बात करा थे। तू कित जा रहा था बेटा? मैं कोर्ट में जा रहा था। कोर्ट में? के काम आ गया? नौकरी तो छोड़ दी मैंने, और मैं सोचूं हूँ अपना बढ़िया धंधा सेट कर लेवां, और ये लोन लान लेऊंगा अपनी जमीन पे, क्योंकि कागज तैयार करवाने जा रहा था। तो बेटा, नौकरी तन्नै छोड़ दी के उननै टाला कर दी? बाबू, कई दिन हो गया घर का झमेला में कोन जान पाया। उनने दो चार बात कह दी, वा मेरे पे उठ गी, उननै मैं छोड़ आया। के बात होगी, खुद का काम करेगा छोरा, और भी अच्छी बात है। अरे माँ, या फाइल आज जमा करवानी है, और इस पर थारे दोनों के साइन चाहिए मन्नै। ले बाबू। हमारे भी साइन चाहिए? ले, साइन तो कर देंगे। म्हारी औलाद सुख में होनी चाहिए, हमने और के कहना बेटा। अरे खुद का काम की के होड़ है, स्याणा। बेरा ना, नौकर बनन तै तो अच्छा ही है, खुद का काम कर ले। ले बेटा, बता दे तेरी माँ ने और कड़सी मन्नै कित करने? ले। ठीक सै भाई, भगवान सब का फायदा करे। फायदा तो इसमें कर दिया मेरा बाबू। एक भैया पगड़ी मन्नै देगा? पगड़ी, पगड़ी ले ले भाई, ले। और पगड़ी, पगड़ी का के तू बाहर सिखा के, मैं सिखा दूंगा, उड़ा ले। या पगड़ी पहन के बाबू तू लायक कोनी। हैं? न्यू कर माँ, इस घर तै जा। घर तै जा? लिकड़ो। के बात, किसी बात करण लागे तमी? तू चुप रह। तो माँ बाबू बोल बोलेगा तू। अरे माँ, एक बात तन्नै कई दिन होए पहले कही थी, याद सै? या जमीन मेरा नाम होगी, सारा घर बार खेत सब किमे। तो बेटा, ये बुढ़ापा में कित जावां? कित्ते जाओ, मन्नै कोई मतलब कोनी। याद होगी वा बात के कही थी ना, जिसका घर ये सारा सौदा सब किमे नाम हो ना, वो किसे ने भी घर तै काढ सकै है। लिकड़। तो तू बेटा, माँ बाप ने भी काढ देगा? काढ दूंगा। चलो, निकलो। भाई। शिव। रखने की जरूरत ना है। और तन्ने भी गेला जाना है, तो माँ के गेला जा सकै है। नहीं तो ये घर का काम है ना, सारा काम तन्ने करना है। घर में कोई नौकर लागण की जरूरत कोनी, सारा काम तू करेगी। और जै इनके गेला जाना है, तो बता दे भाई। आखिर में माँ बाप हो थारे ये। तू घर ना हो। बेटा, दुर्गति हो जाएगी बात है तो हम बैठ के बतला लेंगे। ये बतलाण का टाइम जा लिया माँ, चलो निकलो तुम। शिव। शिव, घणे दिन हो गए थारे, जाओ। स्याणा, इब के करांगे? के करां तो नो था। मैं तन्ने समाई की कहूँ थारा, समाई तो अपना बोल ले। एम बालका घर बसा लेंदे। ये छोरा निर्भाग लिकड़या, इसने माँ बाप घर तै काढ दी, शर्म नहीं आई। और चालां तो कड़ै, अक्षय धोरै चालां दोनों जाने। और के रहा अपने धोरै? अक्षय धोरै? हाँ। वो तो खुद ए ससुराड़ रहवै है। अर क्यूकर मैं नजर मिलाऊंगी उन तै? मन्नै ही घर तै काढे थे वे। मैं सुना, मैं करूंगा बात। अर फिर छोरा इसा कोन्या, आप इन जा घर तै काढेगा, फिर भी प्यार तै ही बोलेगा वो। तू दिखा रहा कोन्या आप इन्हें। स्याणा, मन्नै बहुत भुंडी कर राखी बहू गेल अर छोरे गेल। मैं किस मुंह की जाऊं उसके धोरै? तो स्याणी तू न्यू बता, तन्नै तो घमंड कर दिया, बोला घर सै, किल्ले सै, प्लाट मेरे नाम, मैं कहूंगी वो ही होगा, तो न्यू थोड़ी होया करे। कोए गेल ले जागा के? तन्ने नरी बार समझाया करदा मैं, सैनी, इस ढाल के मुकदमे ना लड़ै, हैं? अरे बालक तो होणी जाणी चीज सै, वो छोरा किसे नू ना लिकड़ै। तन्ने उसमें ताने मारे नरी बहू मैं, हैं? वो परेशान होके ना छोरा जिब लेके लिकड़्या उसने। अरे, हैं? इब के करां? के करां? ओड़े चालां, चाल। देखी जाएगी, इब के कहेंगे, के कोन्या। चाल के तो देखां। और किसका बनाए, कौन रोटी देगा नू? किसे की रोटी कोन्या। आजकल कुत्त्यां नै लोग रोटी कोनी गेरदे, आपां भी तो आदमी सां। आगै नै चल बाबू, मैं करूंगा बात। वो ही रहेगा, काढ दिए। शिव, अरे शिव। के बात है, शर्म ना आई? किस बात की शर्म? अरे तन्ने धक्के मार दिए इनके, इनका घर सै, तेरा सै यो? इब घर मेरा है यो। धोखा तै नाम करवा गया तो तेरा ही होगा, पर नू तो देख ले, है कौन ये? माँ बाप है। कौन है ये? और तू कौन है? अरे गंदा आदमी, तू तो बहुत बेकार सै रै। हाँ सूं। असली रंग तो तन्ने इब्बे दिखाया। इस घर का मालिक हूँ भाई मैं। तो मेरी बात सुन, इनका भी हिस्सा है, आड़े रहेंगे ये। क्यां का हिस्सा? क्यां का हिस्सा? अरे उन धोखा पट्टी तै नाम करा लिए, हम भी जावां किते? कागज बण्या पाछै सब कुछ मेरा है भाई। तो कोई न, क्यों गैल पड़ रहे हो इसके? अपणा उठै रहण दियो, किमे मैं कमाऊंगा, किमे थम कमाओ, अपणा हो जाए गुजारा। ये बेईमान नै पड़े रहण दियो। सही तो भाई है। गयो। नू थोड़ी होया करे फिर। इन्हें शर्म कोनी, मैं तो छोड़ के गया था घर, मैं कलेश हो है, इसने तो और रंग रच दिया। फिर इब कड़ै कलेश है, एकला रहूंगा, क्यां का कलेश कोनी इब। फिर बेटा जब जड़ खत्म करो ना, कलेश होण लाग रहा, चालो उल्टे म्हारे घर आए, उड़ै रह रहे हो। बाबू, के कहे हो? बाबू के बोलेगा बेटा, जब खुद की जामी होड़ औलाद स्यामी हो जा ना, तो माँ बाप नै तो चुप होणा पड़ जाया करे। चुप क्यों सो? बोलो, और बोलो, सारी भड़ास मन में है ना, सारी काढो आज। बेटा, चुप तो तन्ने कर दिए। हाँ, कर दिए। साइन कर दे बाबू। हकदार सूं, जिसने चाहूंगा। बहुत हो गई है भाई। हकदार सूं, हकदार सूं। हाथ ना ठावै। तन्ने बेरा है ना, सब क्यां का मालिक हूँ आज मैं। जिसने चाहूँ उसने रखूंगा, जिसने चाहूँ उसने काढ दूंगा मैं। अरे बेशरम, भूल गया इन्ने? या वाए माँ सै जिसने 9 महीने पेट में रखा था। आप आले में सोया करती, तन्ने सूखे में रखा करती। यो वो बाप सै जिसने तेरे ते चालना सिखाया, तेरे ते संस्कार दिए, आज इस काबिल कर दिया, तू अपणे पायां पे खड़्या है। और आज तू इन्ने के धक्के मारे सै, हे डूब के मर जा किते कुआं जोहड़ पड़े तो। और चौधरी, क्यों इसी औलाद के गैल पड़ लिया सै? चाल उठ मेरे तो रहिए, जिसा भी गरीब सूं टूट्या फूट्या, आराम से उठै खाइयो बैठ के। चौधरी साहब, हमने माफ कर दो, हमने थारे धक्के मारे, के कुछ ना सुणाया, अर आज तम म्हारी गेल खड़े हो, अर खुद की औलाद म्हारे खिलाफ खड़ी है। फिर तन्ने मैं रोया करदा ना, या डरदी फिरदी छाया सै, ओछे बोल नहीं बोलने चाहिए किसे तै। आज देख ले, चौधरी चौधरण ये काम आए। कोई ना बाबू, अर सुन, आगे मैं कमाऊंगा, और तन्ने कितने रुपये चाहिए, कितनी जमीन चाहिए, मैं दूंगा तन्ने, वे भी ले लिए, तेरा भर जा तो। चलो बाबू। चलो नी, ओ भाई, बगैर पड़ जे हो। कित जाओ है? क्या बात है? और बेइज्जती करना चाहोगे? मन्ने कौन धक्के मारेगा? अरे मन्ने कौन सी है किमे भी? तन्ने? अरे झूठ बोल के बस साइन करवा लिए तन्ने। तन्ने कौन सी है? के साइन कराए, पहले वो चेक करे तन्ने। ले मैं दिखा दूं तन्ने, 1 मिनट रुक। शिव, तेरे कितने रूप हैं, एक भी समझ में ना आया किसे के भी। भाई, इनका तो क्या समझ में कोनी आऊं, तेरा तो छोटा भाई था, तू तो देख ले एक बार, मैंने क्यां पे साइन कराए हैं। इन्हें कराए हैं ना? हाँ बेटा, ये कागज थे। हाँ, या फाइल थी भाई। ये तो जमीन की कोनी। फिर? हाँ? फिर क्यां के कागज है? नॉर्मल है, ये तो सरकारी है। भाई, माँ नै मैं उस दर्द का एहसास दिलाणा चाहूँ हूँ जो तन्ने सह्या है, और अपणे अपणे कै लात मारे ना, उस दर्द का जिदे बेरा पट्टा है। ठीक करया बेटा तन्ने। के ठीक करे बाबू? आज बोल रहा तू। उस दिन भाई कै धक्के मारे थे ना, माँ नै एक बार नू कही थी, अक तू चुप हो जा, तो उसे दिन चुप हो गया था। जब उस दिन तू बोल पड़ा ना, तो इस घर का यो हाल नहीं होवै, और वो घर घर नहीं होंदा जिसमें औरत की चालै। तो भाई, वो कोई तरीका कोनी था? भाई, माँ कै और दूसरा तरीका समझ में भी नहीं आवा था। इसकै धक्के नहीं लाग ले ना, जब तक इसकी आंख्यां की पट्टी खुले नहीं थी। देख, हाथ जोड़ के तेरे तै एक विनती है, माँ बाप नै ढंग तै राख ले, हम तो अपणा बाहर रह लेंगे। भाई, माँ बाप नै भी राख लूंगा, लेकिन मेरी एक शर्त होगी। तन्ने और भाभी ने कुछ। नहीं भाई, वो माँ, आप बोलो जी। आप क्यों रह लेंगे भाई, सारा परिवार रहेगा तो मैं रह लूंगा, नहीं मैं छोड़ के चला जाऊंगा। हाँ बेटा, यो ठीक कह है। आज मन्ने बेरा लाग गया है अक परिवार की के कीमत हो है। अरे मैं तमने न्यू दिखाऊंगी अक परिवार ने क्यूकर राख्या करे। माँ, इसका बालक कोनी होगा, कल फिर तन्ने दिक्कत आओगी। बेटा, बहू नहीं, इसने बेटी मानूंगी, माँ बेटी बनकर रवांगे। मेरे पे बहुत बड़ी बड़ी गलती हो रही है, और हो सके तो मन्ने सारे माफ कर दो। चौधरण, घर के बड़े घर की जड़ होया करे। वो चाहो ना तो परिवार ने एक मुट्ठी में बांध के रख सके, और जो परिवार एक जगह बंध करे से ना, बड़े बूढ़े कहावत आपने सुनी हो, अक बंधी बुहारी लाख की और वा ए बुहारी खुल जा से तो खाक में मिल जा है। अगर बुहारी बंधी से ना, जिस ढाल परिवार बंध्या से, तो किसी की हिम्मत कोना परिवार कानी लखाण की। और जब वो ए परिवार अलग अलग पाट जा है, तो यो जमाना उन्हें अलग अलग करके ऐसा खिंडा दे है, कुत्ते कान खीर। वो एक एक की ऐसी ऐसी खरामाटी करते हैं, परिवार कदे नहीं जुड़ सकता। और मैं तो न्यू कहूँ चौधरण, जो परिवार इकट्ठा रहे ना, एक जगह रहे, उस वर्गी होड़ कोन्या होती। आप ठीक कहो चौधरी साहब, परिवार की कीमत का इब बेरा लग गया हमें। पर चौधरी, औलाद की देन तो भगवान के हाथ में, म्हारे हाथ कोना। हम तो उससे ही कठपुतली हैं, ज्यूकर नचाओगा उस बल नाचना से। अरे बाबू, मन्ने माफ कर दिए।